भगवान जी कृपा हुजे भागन भरियो जॾहिं संसार में आयो तॾहिं बि अमी उदास होया ऐं हाणे जॾहिं मक्तब वञण जेतिरो थी वियो आहे तॾहिं बि अमी उदास आयो छो? हाँ, इहा बि भाग नसीब जी ॻाल्हि आहे। सिकीलत हो हिकिड़ो ॾीकरो आहे असांजे राज ऐं भाग जो अकेलो वारिस आहे। पर छा? असांखे रुगो हिकिड़ी चिंता आहे। कहिड़ी चिंता आहे? चिंता इहा आहे असांजो शहज़ादो सॾवंत शल इश्क जे पाछे खां बची पवे। इहो में छा पिया चओ? इश्क को बुरो तो किने? राणी, इश्क बुरो त किने पर राज ऐं राया वारनि जे लाइ इश्क को सुठो सवण किने। राजा जो पुट आहे त पक अथम। असांजी तालीम ऐं तरबियत सां राजधारी ई सिखनि। अमी अजाया वसवसा पिया कयो। न राणी न, आऊं अजाया विसविसा ऐं गुमान कोन थो करियां छो जो को वाव लॻंदे देर नाहे थी। मूंखे रुगो इहा चिंता आहे। अमी का बि चिंता न कयो। असांजी ध्यान ऐं तरबियत सां सभु लाइ सजाया कंदा। राणी, तोखे शायदि ख़बर ई कान्हे त असांजो शहज़ादो सॾवंत ॼाए ॼम खां आशिक़ मिज़ाज थी पैदा थियो आहे। हुन जी जनम कुंडली में इश्क ई इश्क समायल आहे। हुन जी फितरत में त रुगो इश्क ई इश्क आहे। सो हू किथां पढ़ंदो, किथां का तरबियत हासिल कंदो? हुन जे रूह में त रुगो इश्क ई इश्क समायल आहे। हा राणी चवे त सही थी। इश्क को बुरो त किने। इश्क त इश्क आहे जंहिंखे लॻे असुल रंगे छॾे। जंहिं दिल पीता इश्क दा जाम सा दिल मस्तो मस्त मुदाम हक मौजूद सदा मौजूद हक मौजूद सदा हो राहत
मां प्यार का सदके दिलदार गम अता कयो दिलदार गम अता कयो दिलदार का सदके मां प्यार का सदके हो राहत मिले दर्द में दिल में वसायो आहे धरती जे चंद खे धरती जे चंद खे दिल में वसायो आहे धरती जे चंद खे धरती जे चंद खे रंगत समूरी सूझे रंगत समूरी सूझे सिंगार का सदके प्यार का सदके दिलदार जीअं कया हा जो सोचा पियो त सारंगा हाणे जवान पई थिए खेसि काजला सर ऐं मक्तब वारी पागती वञण खां पुॼियो सुबुह जो हथड़ू धोअण जे लाइ वेंदा आहिनि भला इन में अरहाई कहिड़ी आराई का कान्हे पर काजला सर जो कान्हे तव्हांजे कजल जे तजलुनि सां पुरबाश थी वियो आहे हाणे त सफ़ा
ताहूं क्यों करे बेड़ी मोती दया करियो हाणे त कन्याउनि जे नेणनि जे लथल कजल सां निसोरो नींहं बीठो वञा हाणे अमां कन्याउनि खे त ॾोह न ॾियो अमां खे त इहा ई चिंता आहे न त किथे काजला सर अमां जी धीअ सुंदर सुशीला सारंगा खे मोह थी पवे असां हाणे काजला सर ते वञण वारी ॻाल्हि त हथु खयो पर बाग़ ते वञण खां त रोकियो बाग़ ते सारंगा जा पीउ अमां खे त ख़बर आहे असांजी सारंगा उन बाग़ में जेकी नारेल जा वण आहिनि उन्हनि खे बचपन खां संभालियो आहे तूं उहा उन्हनि जी सार संभाल छॾण किथे थी करे नथो उन बाग़ में ना गुलनि ॿूटियुनि में साह वठिजो पियो आहे वणनि जी सार संभाल करणु सुठी ॻाल्हि पर परंपरा खे त ॾिसणो थो पए सारंगा जा पीउ अमां गणती न कयो असांजी सारंगा सियाणी आहे खूब किथां तामूं या मिर्च कोन मिलंदो इहा पक आहे सजन आया भनी आया मसोणन जो सलामी थिया सजन आया भनी आया मसोणन जो सलामी थिया मसोणन जो सलामी थिया मसोणन जो सलामी थिया सजन आया मुझी प्रीत सच्ची है थई वरी ॿियो कूड़ छॾ इहो ॿुधा एॾी देरि छा लाइ न कई अॼु मुंहिंजो त असल साह ते वियो न पुछ सघां अलाए त कीअं आई आहियां अमां किथे पे छॾियो छो अमां छा लाइ न पई छॾे अमां चयो पई त तुंहिंजे पिता जलो आहे त सारंगा हाणे वॾी थी वई आहे संदसि बाग़ में वञणु सही कोन्हे को हाय इहा त मूंखे बि ख़बर कोन हुई तूं वॾी थी वई आहे हा हा भॻवान जो कसम मां हाणे वॾी थी वई आहियां न तोखे कीअं ख़बर पई त तूं वॾी थी वई आहीं सॾवंत तुंहिंजो जॾहिं बि ख़्यालु ईंदो आहे न त मुंहिंजी दिलि ज़ोर ज़ोर सां धड़कंदी आहे मुंहिंजी दिलि वॾी थी वई आहे सो हाणे मां बि वॾी थी वई आहियां सारंगा सच ॿुधाए तुंहिंजी दिलि धड़कंदे छा थी चए सॾवंत सॾवंत सॾवंत
रुगो सॾवंत सच पुछे त मुंहिंजे दिलि वॾी थियण सां गॾु मुंहिंजो मींहं बि वॾो थी वियो आहे उछलियूं बेटे उछलियूं सो किथां तो संभालजो थी सारंगा तूं ई तुंहिंजी दिलि जॾहिं पिचकिड़ी हुई न तॾहिं करे तुंहिंजो मींहुं काली संभाले सुहान वरी बालो नथो थिए अड़े चरिया हाणे मींहुं जवान थी वियो आहे न उछलियूं बेटे उछलियूं किथां तो संभालजो थी होते आ सारंगा आऊं बि ॾिसां भला तुंहिंजो मींहुं कंहिंजो पूरे हल्की ना यह गलती कोने गलती परदेसी जी है किथे असांजो पारी नगर ऐं किथे उजी नगरी सारंगा जी दूरी त असां मारे रखंदी हाँ सही तो सही तो या तकलीफ़ तो गरम गरम मुखे भी खाई वही है न्याणी को सवा कीअं रहंदासीं लिखी जी लेखक छा थो करे सघे सारंगा जो भी छा थो करे सघे बस सेठ धर्मराज वारा फिरोजपति आहिनि बस इहे दिल खे दिलासो ॾेई ख़ुशि रहंदी आहियां त घटि में घटि असांजी न्याणी त ख़ुशि हूंदी न हुते न्याणी जे सुख जी ॻाल्हि त आहे इन करे त एॾो दूर संग कयो अथऊं तूं परेशान न थी पर हाणे छॾे हिन सोचनि खे ॻाल्हियुनि खे रुॻो खणी पाण खे परेशान कयो अथई मूंखे इहो ॿुधाए त बेबला बि का चिंता कई अथई या न अञा घणो समय आहे तूं उल्को न कर में का कसर कोन छॾी आहे हूअं असांजी ॿी कहिड़ी औलाद आहे हिकिड़ी सारंगा त आहे जो फिक्र करे हा ईअं त आहे अञा त घणेई समय पियो आहे भॻवान असां ते कृपा कंदो असांजी इज़त रखंदो देव में भी का कसर को छॾींदासीं ऐं हा ॻाल्हि वरी छा थियो सारंगा जा ॾींहं पका थी विया हा हा त पोइ हिन में कहिड़ी परेशानी आहे तव्हां सारंगा खे थोरो हाणे ॿाहिरि घटि कढो सारंगा जा पी सुखसी बाणू थी वो करते सारी वेंदी हाणे कहिड़ो बि हुनखे छॾियां हिते न वञ हुते न वञ पर इहे ज़िंदगी जा मेला अलाए कॾहिं थियो हिकु जॻहियुनि सां खिली घुमी वठे वरी हली वेंदी परदेस हाणे शादी थींदसि घरदारीअ जो वज़न पवंदुसि ज़िमेदारी अची वेंदसि पाणे सही थी वेंदी तूं एतिरो परेशान न थी अची वई है सारंगा तूं अची थी पहननि गुलनि ॿूटनि में बि साह बची थो वञे हल पूरा तोखे तो रुगो कालियूं खाणियूं आहिनि सच सारंगा तोखां सवाइ हिननि गुलनि ॿूटनि जूं
मुखड़े फुमाई पे हूंदो आहे हाणे छॾ खणी मुंहिंजी वाखाण ॿुध त सरपंच जी ठीकु आहे सारंगा तोखे भला मुंहिंजी वाखाण खां सिवा ॿियो को कम बि आहे या तुंहिंजी वाखाण खां सिवा ॿियो कमु आहे छा सारंगा तूं त भॻवान जी असीं तरी तकलीफ़ आहे तुंहिंजी वाखाण त सम्झ भॻवान जी वाखाण आहे सरपंच तूं जेतिरो पाण मलूकानी ॻाल्हियूं बि ओतिरो मलूक कंदो आहे सच पुछी त सफ़ा मोहे रखंदो आहे ॿुध त सरपंच भला भॻवान कीअं हूंदो आखाए जी कीअं हूंदो पर एतिरो ॼाणा थो त ईश्वर जी का बि सूरत कोन्हे हर सूरत में संदसि ज़रूरु आहे आऊं त जॾहिं बि तुंहिंजी अखियुनि में निहारींदो आहियां मूंखे ईश्वर ते एतिरो विसार ईंदो आहे त केॾियूं न सुहिणियूं ऐं भेरियूं अखियूं जुड़ायूं अथई तुंहिंजूं हा शायदि भॻवान जी अखियूं रोअण जे लाइ खलकियूं आहिनि सारंगा कहिड़ियूं ॻाल्हियूं थी करीं सरपंच मां सच थी चवां शायदि मुंहिंजी क़िस्मत में रुगो रोअण लिखियल आहे ईअं कीअं चाहे रोड लिखियल आहे केॾी न सभा जी सुशी ऐं केॾी न सेफ्टी आहिनि कीअं ॿुधायां मां सरपंच खे कीअं ॿुधायां सरपंच खे त मां केस तमामु दूर वञण वारी आहियां कीअं ॿुधायां सरपंच खे त मां कॾहिं बि हाणे हिन बाग़ में कोन ईंदी हुयसि असांजे हीअं जो समूरियूं निशानियूं ख़तमु थी वेंदियूं मूंखे पंहिंजो उल्को किथे आहे चिंता त सदमन जी अथमि त हू इहे ॻाल्हियूं सही बि सघंदो कि न सारंगा तूं हिते अॼु मूंखां बि अची वई आहीं हा बसि दिलि बांधी हुई तुंहिंजी यादि सतायो सो हली आई तोखे हिते आहे केतिरो समय थियो आहे का ख़बर न त केतिरो समय थियो आहे पर ईअं लॻे थो त कई साल सदियूं गुज़री थियूं वयूं आहिनि हिते आहे सारंगा तूं ये कहिड़ी ॻाल्हियूं थी करे सच ॿुधाए एॾे समय खां हिते छा पई कई तोखे सारियुनि खे ऐं हिननि गुलनि ॿूटनि सां तुंहिंजूं ॻाल्हियूं पई कयूं मुंहिंजूं ॻाल्हियूं हिननि गुलनि ॿूटनि सां कहिड़ियूं भला इहे ॻाल्हियूं जेके शायदि तोसां करे न सघां तोखे ॿुधाए न सघां कहिड़ियूं ॻाल्हियूं आहिनि सारंगा जेके तूं मूंखे नथी ॿुधाए सघीं अॻु त कॾहिं ईअं न कयो अथई हा अॻु त इहे न थियो आहे त बि क़िस्मत पर हाणे थिए पियो त बि क़िस्मत मूंखे हाणे हिते घणो समय थियो आहे मां वञा थी अम्मा मूंखे सारींदी हुई हिते कहिड़ियूं ॻाल्हियूं थी करे कुझु ॿुधाए बि नथी कुझु सहे त नथी
धर्म राजे जो अकेलो पुटु ॾाढो ख़ुशि रखंदे अम्मा, ॾाढो ख़ुशि रखंदे। अम्मा वर मिलियो आहे सो बि एॾी दूरां। अम्मा मां त सिवा कीअं खाई सघंदसि? मूंखे त इहो ई ॾुख खाईंदो थो वञे। हा धीअ, चई त सही थी। दुख त असांखे पा, असांखे बि तकलीफ़ आहे। एॾो दूर तुंहिंजो सुम्ह करण ते ॾिस धीअ, तुंहिंजो अंग उते ई जुड़ियल हो जिते तूं परणिजी वञी पई। कुझु तुंहिंजो उते ई लिखियल हो लेखो अम्मा, उते ई लिखियल हुयो। ऐं हा ॿी ॻाल्हि बि, ॾिस पुट, ईअं मलूर थी न हो। इहे हा न ला, जेतिरा ॾींहं में हिते आई ख़ुशि थी घर, सुठा ॾींहं गुज़ार अम्मा। वरी उहो ई परणिजी हली वेंदीअ, ख़ुशि थी गुज़ार। ऐं हा हाणे आउं हलां थी, मूंखे साजण करणी आहे पुट, मूंखे साजण करणी आहे। अम्मा तोखे कहिड़ी ख़बर त अज़ल खां मुंहिंजो लेखक सॾवंत सां आहे। मां हुन खां जुदा थी खिली ख़ुशि थी किथे रही सघंदसि? सारंगा ये चपात में छी रेगाई की पीछे आए तुझे छेरियों किथे आए? सॾवंत मुंहिंजो छेरूं मुंहिंजे दिलि जियां टुटियूं पयूं आहिनि। सारंगा छा थियो आहे? तुझे छेरियों में दिल छाखा टुटियूं आहिनि? बस किस्मत। सारंगा ॿुधाए खणी हर ॻाल्हि क़िस्मत ते त न आहे, तूं मूंखे न ॿुधाईंदीअं? कहिड़ी चङी ॻाल्हि आहे जेका तोखे ॿुधायां? जेका बि ॻाल्हि आहे तूं मूंखे ॿुधाए, मूंखे न ॿुधाईंदीअं ॿियो कंहिंखे ॿुधाईंदीअं भला? मुंहिंजो परणो मुंहिंजे माइटनि रूपाशा सां दूरां नगरी ऊंची नगरीअ में तय करे छॾियो आहे। लुटिजी वियो मुंहिंजो प्यार ना, लुटिजी वियो मुंहिंजो प्यार ना, हो इहा ख़बर मूंखे ॾाढी देर सां पई, हो इहा ख़बर मूंखे ॾाढी देर सां पई। लुटिजी वियो मुंहिंजो प्यार ना, लुटिजी वियो मुंहिंजो प्यार ना, हो इहा ख़बर मूंखे ॾाढी देर सां पई। सॾवंत इहे रोई रोई पंहिंजो साह न विञाए। सॾवंत तोखां सिवा किसा कहिड़े कम जो सारंगा? सॾवंत ईअं न कर सघे। तूं ईअं कंदे त मां कीअं रही सघंदसि? सारंगा हल त पाण केॾांहुं दूर हलिया हलूं। सॾवंत चलो त नाही, इहो त प्रेम जो दस्तूर ई कोन्हे। तो आखिर प्रेम जो दस्तूर कहिड़ो आहे? प्रेम जो दस्तूर कामी जली वञणु आहे, पार बाप कढणु कोन्हे। आवीह
न ॾिठो अथई। सॾवन, तूं त सियाणो आहीं सॾवन, हावीअ खे ॾिठो अथई न। नीह जे सबक जो पतो न्याही सां पवंदो आहे। मूं में एतिरो दम किथे आहे सारंगा जो मां तुंहिंजो विछोड़ो सही सघां, रोवां बि न, ॿाहिरि बाफ़ बि न कढां। ईअं कीअं थो करे सघां मां? सॾवन, तूं दिलि न लाइ सॾवन। तूं ऐं मां हिक ॿिए जे लाइ आहियूं। तूं ऐं मां हिकु थी रहंदासीं। मुंहिंजो पढ़णो वैसाख जी 4 तारीख़ ते आहे। मां 4 तारीख़ जी राति पहाड़ी नगर वारे मंदिर ॿाहिरि आईंदसि, सॼी सवी कुंवार बणिजी ईंदसि। मुंहिंजो ओसेड़ो कजां सॾवन, मां राति जे कंहिं बि पेड़ ईंदसि सॾवन। प्रणाम तबीब साहब। प्रणाम। शहजादा, अव्हां हुकुम करियो त मां पाण हाज़िर थी वञा। तबीब साईं, ईअं न चओ, आऊं बि अव्हां जहिड़ो माण्हू ई आहियां। लाभार्थ असांजा आहिनि जो तव्हां असांजे घर में आहियो। भला कीअं पंध पिया आहियो? हुकुम कयो। तबीब साईं, मरीज़ त पाण तबीब ठहींदो आहे। इहो त ठही कोन थो जो अव्हां खे पाण खे घुरायां। चओ सच था, पर अव्हां राजा जा शहज़ादा आहियो। असीं सदाईं अव्हां जी ख़िदमत में महल ते हाज़िर थींदा रहिया आहियूं। हा बिल्कुलु तबीब साईं, पर हेलो कुमत कुझु गहरो ऐं ॾुखियो आहे। सुठो न पियो लॻो अव्हां खे महल घुराइजे। ॿियो वरी मर्ज़ आहे बि राज़दारी वारो। हुकुम कयो। असांखे इश्क जो मर्ज़ ठाहे छॾियो आहे तबीब साईं। प्रिय जे पचार में कुझु पर जाॻिणो आहे। शहज़ादा माण्हू आहियूं, सो निंड जा सफ़ा कचा आहियूं। ईअं न थिए जो निंड खणी वञे। उन लाइ का जाग ऐं सुजाग वारी थी करे ॾिजो। हाज़िर हाज़िर, अव्हां बिल्कुलु ई न कयो। बिल्कुलु सरोज जी साईं हुकुम कयो। गाड़ी उन मां बकरियूं खणी अचो जेके सुजाॻे वारियूं आहिनि। ख़्याल सां आहिनि छो जो बिल्कुलु सही। तबीब साईं इहा ॻाल्हि माण्हू हा पंहिंजे छोकिरे खे सम्झाए छॾियो। साईं वाउल कोई न कयो। इहे सम्झो तव्हां हिते आया ई कोन। बकरियूं हिकिड़ी सांझी जे खाई छॾियो। ऐं ॾिसो त आधी राति जो निंड अचे थी या उजाॻे या कचायो त ॿी पुड़ी खाई छॾियो। सुबुह ताईं अखि न लॻंदी। ऐं अव्हां अरे कहीं पर अरे ही जन चीजों पूरी हुई। अरे ही पर छा करो मोड़ा रे
सारंगा लेके आई हुई शादी को चुरी के चले गई। अरे उठा करे से जो हिम कचाती सारंगा तुझे प्यार में फिरा